Tripura Rajo INPC Indian Mongolian People's Confederation ni candidate election basan bagi sing Paschim Tripura ason theka sini Subi Debormano rakha ei Purbo Tripura ni he kai ang niji Bijoy Deborma amu basanai abu khana amu khainai sing taman bagi amu khainai kai o IMPC ka Indian Mongolian People's Confederation সারা নর্থ ইস্ট ও সমগ্র উত্তর পূর্বাঞ্চলনি 8টা রাজ্যতেই গঠন শুধু সিনো ত্রিপুরা রাজ্য সিমবুয়া তামন বাকি ইনকাসে তামবাকি যত মিলিমা খাইনে নাঙাকাই আবো কেবংমা সামান মধ্যে আছে কেবংমা তো কারণ তো গামন বলে সবচেয়ে বেশি গুরুত্বপূর্ণ হংকাই সমগ্র উত্তর পূর্বাঞ্চলনি যে ন্যাচারাল রিসোর্সেস প্রাকৃতিক সম্পদ 12 বছর সোনাসিয়া নুজে বরবাং ক্লাং থাঙ্গো সোনাকে রিয়া তারপর সামনেতেও বিপদ এই সমস্ত ট্রান্স এশিয়া রুট খাইনাই রুট তোমাদের কাছে সারা এশিয়া দেশ বাই যোগাযোগ খাইনাই কিন্তু নর্থ ইস্ট নতাও শেখবা নাই সারা ত্রিপুরা রাজ্য তারপরে এমনি সে জায়গা করে সারা উত্তর পূর্বাঞ্চল মিলুই বিশেষ করে 20 মিলিয়ন 20 মিলিয়ন অলরেডি অর ইলিগেল মাইগ্রেন্টস অবৈধ নাগরিক টঙু আবনি উপর বাকি সামনে সেরকম খাইনাই শোনো Citizenship Amendment Bill 2016 to winitabo sudu Hindu Bangladesh Pakistan gatai Afghanistan Bhutan bibhinno desh nitu sete borok bari na yung jate sinoran borok bibang sap ke kamai phoche damsa sate amti singoro tini maharaja na ashirwad magi thakya tanbai kai Citizenship Amendment Bill 2000 bill obon tini jokhon protest khaipro sino maharaj no प्राण करे थी करे हमसे कि तो सिने आगिनी सिम्बोलिक सिनी महाराजा सिनी बुग्रा बनसे तिया सर गुल्ली खैक्या सिदा सिंह बरक जे प्रोटेस्ट खाइने सिंगाबन अमेंडमेंट बिल सिंगनाय आबन बातिल खाइदे आंदोलन खाइतों पुरो बिना प्रदर्शनाय सिनी निर्दोष बरक सिनी तिप्रासा बसारगनो माधव बारियो गुल्ली रिने सनब थाना नायख्या आबनी प्रतिबाद स्वरूप आबनो सिंह त्रिपुरा जो ताई सिंह जाते संचिमेन तमान तई बायरन बरक फाइने जाते सनताय दिसक फेमेतै अमतै दाबी नायनाय सिनी बाय संगे मातना नाय आमै दाबी खाइनाय संग्रहना रखा जतनि थानी कबक जाव जतनि थानी सिंह आशीर्वाद नायो जाते सिनो बनो आशीर्वाद खाइबिदि जाते सिंह जतनि मिली कान्दे कान मिलुइनाय जाते सिंह এই সিনি যে স্বার্থ সম্বলিত সুনজরণ থেকে শেখানো নাইমানি সিংহরণ যে উচ্ছেদ নাইমানি অমনি প্রতিরোধনি কল্পে প্রতিরোধ বাকি সিংজাতা বাসামানি অর যত্ন ভাইবে যদি সিং যত্ন একসঙ্গে মিলি তলাজানি বাগিসে সিন তিপ্রাসারক সিং মিলি তলাজান বাগিসে সিংহর মানখর যত তাকুক বকুক সিন তিপ্রাসা বড় রং সিং যত্ন কবক যাও ভাইবে দি সিংতাবো অর সিং দলে দলে ভাইবে যদি বন্য তাইনাই তানাইসিদি বন্য দল তাংসিদি তাও বিজেপি ফাইও কপাল ইয়াসি থাইবে কপাল पास आंगुल के फटा फुलाई दे कुकुई लिगी लगाई खाइनाय तै के बहगो माइक्रे आबिल फुलाई तंगथलाय आदल थांगि सिंताय तबल माननाय सिताबो कांग्रेस फायुका कांग्रेस मध्ये उताउ संगाबो सालाय फेके दुखुन कक 1953 सननि टीटीएसी त्रिपुरा टेरिटरी काउंसिल फेपुरो सचिन लाल सिंह बांगाली त्रिपुरा जिन बायरेनि बरक फाइने बांगालियो त्रिपुरा जो हापाइका हाब्र फाइका आफरो जिन सोरंका মহারাজ ক্ষমতা হস্তান্তরমান পর থেকে এই যে ওয়াসানি বকরসিন বকরক এই ওয়াসা যে আরম্ভ খাইকে শাসন তাওকে বাংলাদেশি বরক সারা সেনতাই শাসন খাইনি করিকা কাজে অমরক সিনি দুঃখ নাংনানি কক সিনি থিয় অমনানি কক আমাকে যতন থানি সিং কবুক যাও জবন খাইনান বাকি সিং বুইবাইতে মিলিংলিয়া সিনি বাকি সিং মা খাইনাই সিনি সাহিত্য শাসন সিং নিজেরা শাসন আকি রাস রামন রামন সিং যেবো সুখী শান্তিতে তংমাহাই আমতি তংনান সিং আমতি ওয়ানসুগলাইনাই আমতি সিং স্বপ্ন দিনে সিং তিনি এই যাত্রা ভাইবেদি যতন থানে সিং খবগিনাই তিনি অরণ থেকে সিং যতন খুলুমাইনাই সিং কক অরণ পাই সিনি সিমিয়া আইএমপিসি পার্টি সিনি সিমিয়া এবা অরব তংলাই যত চিন্তা কুসুমনি সিমিয়া IMPC का जो तिब्रासा मंगोलियन रॉकनी पार्टी तिनी सिमी IMPC नरक जतनी पार्टी सुंग ओ जरावो IMPC पार्टी न नरनो या फरना से हायो
जों जत तिब्रासा रगनो कयनाय नरक जतनो IMPC पार्टीनि बुबाग्रा फायदि जों पाल खाय नटिस नि जत जोंहाय मंगोलियान द फारक बाय हानसांगै सामं फायना सुमाय थांलायसनाय अजराव ताई फाइनाल लोकसभा इलेक्शना सिनि IMPC पार्टीनि हयते जों दिनै बादायलायनायनि बागै सिनि नटिस हानि जों अर्डार मांखा आबोनि बागै सिनि IMPC पार्टीनि बादायनाय अक्रा सिनि IMPC पार्टीनि सारा त्रिपुरा राज्योनि प्रेसिडेन्ट रिटायार IAS अफिसार सिनि विजय कुमार देबबर्मा सिनि सार ताई पश्चिम त्रिपुरायाव बादायनाय आं सबीर त्रिपुरा हानि सिक्ला आंबो सिक्ला रंनि फान नांगौ सिनि त्रिपुरा हानि जत सिक्ला रंनि आं फान नांगौ सिनि त्रिपुरा हानि दुख खस्थ'नि यागनि जों यगनायनि बागै जों ओ IMPC नि हयते जों इलेक्शनाव बादायलायनाय ओ इलेक्शननि बिसिंतै जों नरकनि जतनि न त्रिपुरानो जे हामजाकमानि जों परिचय नायो रायना हामबाय जतनो खुलुमबाय जों दिनै त्रिपुरा हानि IMPC जों दिनै सिनि त्रिपुरा हानि त्रिपुरा राज्योनि सिनि IMPC पार्टी नि हयते जों दाबो नमिनेशन जमा दिनायनि थाखाय दङ अ नमिनेशन दिनायनि बागै जों पहिला सिगां सिनि महाराजानि स्टेज सुबस्कांगाव जों फायखा जों नायथांखा जों गरन हयते नायलायै जों खुलुमलायै सिनि त्रिपुरा हानि राजबंशनि जों आशीर्बाद लांलायै जों नमिनेशन जमा दिनायनि थांनाय दङ आबोनि बागै आं सिनि त्रिपुरा हानि सिनि जुब अंशनि जत बरगनो गायसा गावबंनो मुसुंगो आकंखा त्रिपुरा हानि जत मंगोलियान त्रिपुरा सानो IMPC एबा मंगोलियान पिपल कन्फेडरेशननि फुलमुंथाय हामजामुंनि आफाद IMPC पार्टी सिङाव जाखासिनि नर्थ इस्ट इंडिया आसाम मणिपुर मिजोराम नागालैंड ताई त्रिपुरा हानि जत मंगोलियान द फारक बाय IMPC पार्टी नर्थ इस्ट इंडिया व अमतुई जरावा तांगि संगे जाखा आबोनि कारण हंगाङा एक नम्बर नर्थ इस्ट इंडिया नि मंगोलियान द फारक सिनि त्रिपुरा हाब बाहायके तुमाय थांनानै लामावा सकपायखा बरकनि मकल बसकांगो फां फां नुकजाखा नर्थ इस्ट इंडिया नि मंगोलियान द फारक सालसा तुमाय थांनाय त्रिपुरा हाहाय अकक जत मंगोलियान द फानि थावा कसमय हापायखा नम्बर 2 इंडिया नि नेशनल पार्टी रक कांग्रेस BJP एबा जेसाब फानो उंथुन अ पार्टी रक फाटार हानि बरकनि भोट मानानि बागै सिनि मंगोलियान द फारकनि कुनु कक सावै मानिया नम्बर 3 INPT TPF TSP NCP जेसाब पार्टी फानो खलाय दंदि BJP ताई कांग्रेस बेलायनो गाहाम पार्टी फियाबा अ पार्टी मुसुंफानो सिनि मंगोलियान त्रिपुरा सानो पलिटिकल yok sama eba yok ma yak rimanya because of conflict of interest or vote bank politics IPFT INPT TPF TSP norok belaino dofana hamjaknai norok ni demand rok bo belaino kothar kubuitai nangmani piaba norok saimano त्रिपुराव BJP एबा कांग्रेस बाय एलायंस ngै बरकनि पालाव थंगै सिनि अ मानथायनो सेगै अंजागो ताई त्रिपुरा हानि जत बरकनो कक कायसा कसाना मुसुङो दिमान बाय ता फेमलक जागदि दिमानो तो बनानि लामा से कुबोय संगाबासि मास नामनाय एबा नांमानि अ लामा अंखा हानसा IMPC पार्टी नि जतनि सलाय फान ततर ताई कोराक अंखा नॉर्थ ईस्ट इंडिया नि यूनिटी एबा नॉर्थ ईस्ट बाय थानसाकै सामुं तांलायनानि सिनि बसकांगाव नॉर्थ ईस्ट नि जत मंगोलियान द फारक नि कायसानो फियकजाकमा लामा पंसियो ताई आबो अंखा IMPC एबा मंगोलियान पिपल कन्फेडरेशन